की तस्वीर है। इब न्यू देखो, इसमें तो आधे तै ज्यादा धान तो माटी में रल देगी। किस ढंग से जो है इसको संगवाया जाओगा। तो ये लाइव किसान की बेबसी की लाइव तस्वीर तम देखण लग रहे हो। पूरा आनो ले तू थोड़ा। और आन सी हो ले तू। सारे भाइयां नै राम राम भाई, मैं हूं थारा देसी पत्रकार धर्मू और इस टाइम तम म्हारे गेल लाइव जुड़ गए हो। अर एक किसान की बिरान माटी, रे रे माटी, बदीर माटी किस तरियां हुआ है, तम देख सको हो किस तरह से किसान का जो अनाज है वो सड़क पे बिखर्या पड़्या है। आपणा के नाम भाई? मेरा नाम सुंदर है भाई। सुंदर। तो सुंदर भाई, यू किस तरह के मामला बण्या न्यू? साइड को जा करदे। हाँ, ये सर्विस रोड पे थे, मेन रोड पे ले होते। हाँ, मेन रोड पे लेवां थे। मतलब ये खड्डा नहीं होंदा तो शायद बच जांदा। खड्डा का कारण पासली ट्राली जो खा के मुद्दी ये देखो भाई, यानी कि एक तरफ तो ये जो हाईवे है नी, टोल टैक्स लेने आने तो सब तै आगे, लेकिन ये देखो भाई, सर्विस रोड पे तो है, मेन रोड पे जिस तरह लेवां थे ट्राली, तो पूरा का पूरा अनाज जो वो सड़क पे बिखर गया। आपणा के नाम भाई? विनोद है जी। विनोद? हाँ जी। तो विनोद भाई, कितनी देर पहले होया मामला यू? ये 1.5 घंटा हो गया जी यहाँ। तो चोट फेट तो नहीं लगी किसे का? चोट। कौन चलावै था रे? वो भाई चलावै था। अच्छा, ये चलावै था। भाई, के नाम तेरा? अमित नाम है जी। अमित, चोट फेट तो नहीं लगी भाई? नहीं, चोट फेट तो नहीं लगी। फिर रोड खराब होने का कारण सरकार बढ़िया रास्ता नहीं बना रही, उसके कारण दिक्कतें हैं जमींदार को। बिल्कुल, बिल्कुल। कहीं वो खड्डा नहीं होंदा तो या नौबत नहीं आवती। नहीं आवती। इब इसमें कितनी यो धान खराब होगी अपनी? हाँ, धान खराब होगी, इसकी सरकार जिम्मेवार होगी। और जो लेबर ल्याणी पड़ेगी, दोबारा लोड करना पड़ेगा। वो अभी सरकार दे तो, यानी हमारा तो डबल खर्चा हो जाएगा दोबारा लोड करने का। और नहीं कहा दुबली ना दो साठ, वो काम हो गया भाई। तो फिलहाल तो तम देख सको हो किस तरह से किसान की बिरान माटी है, रे रे माटी, बिरान माटी, बदीन माटी। तो फिलहाल जो है, हाँ बिल्कुल, तो ये देख लो भाई, ये तम दृश्य देखण लाग रहे हो, किसान की बेबसी। एक बार तो किसान खेत मां हांगल लावै है और फिर फसल को जी मंडी तक लेके जावै है, तो ओड़े खातर भी कितनी चुनौती खड़ी हो जी हैं। तो उसकी लाइव तस्वीर तम देखण लाग रहे हो। ये देखो भाई, ये प्रयास चल रहे हैं भी इसको, ट्राली को सीधा कर लिया जावे। राम राम जी, क्या नाम है जी? हरिदास। हाँ जी? हरिदास। हरिदास। हरिदास जी, देखो किस तरह किसान की बिरान माटी हो रही है। किसान की बिरान माटी। जै या सड़क ठीक होंदी तो या बेचारा किसान की फसल बच जांदी। बिल्कुल, बिल्कुल। हैं? बस ये तो अगर मान लिया अच्छी सड़क हो तो कि एक ये हादसा थोड़ी होवे। अरे ये, ठीक है। एक खड्डा कोनी, जंगा जंगा। नहीं, बहुत खड्डे हैं। किधर? बड़े, बहुत सारे हैं, आगे भी है, इसमें भी है। ये तो बार बार इसे मतलब कि नुकसान होने का काम हो रहा है। किते तो खड्डा में सड़क है, किते सड़क में खड्डे हैं। बिल्कुल भाई साहब, तो ठीक है ना? फिलहाल ये तस्वीर भाई तम जींद तै देखण लाग रहे हो, थोड़ी सी दूरी पे बस स्टैंड न्यू नहीं, मेरे ख्याल से न्यू। बस स्टैंड। हाँ, थोड़ी सी दूरी पे बस स्टैंड है। आप कित तै हैं? निर्जन से भाई साहब। निर्जन से। निर्जन से। तो ये देखो भाई, फिलहाल जो है प्रयास चल रहे हैं, ट्राली को किसी तरह सीधा करया जावे। भाई किमे जब हमारी मदद की जरूरत हो, और तक किमे न्यू बन सके क्या मामला? जोड़े होंदे ना, फिर तो है भाई। दो जोड़े जाड़े होंदे तो ठीक करना पड़ेगा। रस्सियां की कमी हो रही है। फिर और कोई अपना किसान साथी रुका, उसकी मदद ले लो। तो कोई आएगा, उसकी जरूर लेंगे। ट्रैक्टर वाला उन तो जुगाड़ पाओगा किमे न किमे। ठीक। हाँ, के नाम बता भाई अपना? अमित नाम है। अमित। तो अमित भाई, बड़ी मुश्किल तै तो पहले खेत में वो न्यू कहा करें, ठिकरी पहरा देकर फसल तैयार करी जावे है। दिन रात कदे तो किते रोज ये इनका खतरा, आवारा पशुओं का खतरा, हाँ। ऊपर तो ओले कांकड़ियां का खतरा। सारा ही खतरा है, इतना पैर नहीं हो गए देंदी इतने जी। और फिर सरकार का खतरा। सरकार का खतरा ऊपर से। किते मोल भाव नहीं मिलते, हाँ। और किते टाइम पे खाद पानी नहीं मिलते, किते यूरिया टाइम पे नहीं मिलती। सारा सौदा है, दिक्कतें चल रही हैं सरकार में। क्योंकि व्यापारी की अगर बात करें तो भाई व्यापारी का माल तो गोदाम में चले जावे है, हाँ। लेकिन किसान का माल उस टाइम तक आसमान के नीचे रहे है जिस टाइम तक उसने उसकी पेमेंट नहीं मिल लेंदी। इतना तो बिरान माटी रहे है। बिरान माटी रहे है इतना। और फिर कई बार पेमेंट बदल भी। पर पेमेंट क्या तरह तो ये तो बहुत किते हांडना पड़ा है, जदे इतने दूर दूर ले ले आवा। कोई व्यापारी भाजे, कोई सेलर भाजे है। सारे यो ही चल रहा है सरकार में, सही नहीं। तो फिलहाल तम न्यू देख सको भाई, बेबसी देखो किसान की। इब इंतजार कर रहे हैं कोई किसान साथी आवे, उसका धोरै अगर एक दो एक्स्ट्रा रस्सा हो तो। ये देखो भाई, कुछ धान तो इनकी इसमें है और कैमरामैन तै कहूँगा एक बार उरां आ जा भाई। ये देखो भाई, यह किसान की बेबसी और बिरान माटी की तस्वीर है। इब न्यू देखो, इसमें तो आधे तै ज़्यादा धान तो माटी में रल देगी। किस ढंग से जो है इसको संगवाया जाओगा, तो ये लाइव किसान की बेबसी की लाइव तस्वीर तम देखण लग रहे हो। कैमरामैन वरुण रेड्डी तिंग आगे पर देख, न्यून तै थोड़ा ध्यान तै जाके न्यून। और ये देखो भाई, ये लाचारी है, बेबसी है, और मदद के लिए अपील करण लाग रहे हैं अपने जो और जो किसान साथी हैं, क्योंकि इसका जो टोचन करके जिब इस ट्राली को सीधा करया जाओगा और फिर जो है, फिर लेबर भी बुलानी पड़ेगी भाई। लेबर बिना तो काम चालै ही कोनी भाई। एक आदमी में घालै ही है 150 मन जीरी। बिल्कुल ठीक बात। 150 में तो मेरे ख्याल से, हाँ, 10-15 मन तो खराब हो गई। हाँ, माटी मिल गई और। तो ये है भाई। माटी है भाई, के इलाज होगा? और इसका वाही बात है, और तो कोई बिजनेसमैन हो नी, उसका किते घाटा पड़ जाओ तो किते मुआवजे की अपील भी कर ले। इब इस खातर किसने तो ये कहेंगे? के मुआवजा होता है, के कोई किमी कोई नहीं है, तो बस अपनी मेहनत से भाई तो करनी पड़ेगी यार। ये दुखद तस्वीर है किसान की बेबसी की। फिलहाल जो है जींद के बाईपास पर तम ये लाइव तस्वीर देखण लग रहे हो। ठीक होंदा ना, तो क्या ना मुद्दी मरे रे। एक ट्रैक्टर और है, वो भी खड़्या है कि मसा टप्या है, आगे खड़ी दो ट्राली। अरे यो भी शुक्र रह गया, चोट फेट तो बच गई। को लगी बस। जाडे की चोट मत होगी। तो भाई, के करां? ये दुखद तस्वीर है किसान की बिरान माटी की। तो एक बात जरूर, अपील जरूर करांगे सरकार तै अक भाई, जो अन्नदाता, जो पूरे देश का पेट भरा है, उसकी बिरान माटी होण तै बचाओ, उनको सुविधा दो, दुविधा ना दो। तो इन तस्वीरां पर धरती छोड़ कर जाण लग रहे हैं भाई, और ये किसान भाई हैं, ये इंतज़ार कर रहे हैं भई कोई साथी आवे मदद के लिए, और इस ट्राली को किसी तरीके सीधा करया जाओगा, और फिर जो है इस धान को दोबारा इसमें ट्राली में डालकर फिर मंडी तक पहुँचाया जाओगा भाई। और फिर ही नई डी ठा के मंडी में तो पेमेंट की बाट देखनी पड़ेगी। ये हालात है भाई, कोई बालकां की फीस, कोई और काम है, घर के खर्च चलाने हैं, उस खातर कितनी चुनौती किसान ने झेलनी पड़े हैं, उसकी ये लाइव तस्वीर तम देख सको भाई। यो खड्डा नहीं था उरे। पलटा खास के थोड़ा ध्यान तै। तो फिलहाल जो है ये लाइव तस्वीर और हाइड्रा तै ट्राली को सीधा करने की कोशिश। तो उरा आना ले तू थोड़ा। उरा आना ले तू। ले भाई, राकेश भाई का बहुत बहुत धन्यवाद। एक बार कंधे हाइड्रा रोक दी और एक किसान की मदद के लिए आगे आया है, मदद मिल गई। बहुत बहुत बढ़िया भाई, धन्यवाद आपका धर्मू भाई। इंसानियत जिंदा है। हाँ, जिंदा है भाई, बिल्कुल। हैं? हाँ। वो तो जब हम कहो हरियाणा रोडवेज उनने भी रुकवा दिया रे। हाँ, रुकवा दे रे भाई। सवारियां ने उतरवा के सवारी कर देंदी। बिल्कुल रुकवा दे रे भाई, एक बार कह दिया सारा सौदा इकट्ठा हो जाए है। चलो। बहुत बहुत धन्यवाद भाई, चलो, ठीक है, आपका दिल से। बच्चे भाई, पाछे एयरलाइंस आ गई है। और भाई, हाइड्रा का भी धन्यवाद। हाँ, बिल्कुल। दिल तै, जो इन्हें मदद करी म्हारी, इतनी दूर तै आए थे, नहीं तो सारी रात का काम हो गया था भाई। तो भाई, ये तस्वीर मदद की तस्वीर भी है, इंसानियत की तस्वीर भी है, तस्वीर भी है। तो इन तस्वीरां पर धरती छोड़ के जाण लाग रहे हैं। वीडियो ने जी ला के शेयर कर दो, शेयरिंग का तार दो फतूर, ताकि किसान की समस्या उसके दूर। मैं हूं थारा देसी पत्रकार धर्मू। जय जवान, जय किसान।